लागल हम कोई चीज के चिंता हवा। तोरा मोबाइलवा से का परेशानी हो गए? हमरा देखी था कि कौन हालत में ही। गाल फुल्ले हो, एक एक थरिया खाती हैं, सब चीज देती हैं, तो आप हमरा कौची के चिंता करे का है? हाँ जी, यही से ना तोरा सब कहावा। यही से सब हमरा का कहे बताओ? हाँ जी, कहा तो हवा सब। एक फट मारू ना तो मियाँ अस्थिर हो जाता। कौची लोग हमरा कहा है? लोग बात के छोड़ा, तोर बहिनिया तो कहते हैं लोग से भैया के साथे जिंदगी काटी था। गे हमरे बहिनी हमरे शिकायत करा था, तू हमरा बुद्धि पढ़ेले हैं। भैया बहिनी में तू लड़ाई लगे मैं देखे झपरवा, एक के झपर मारू तो सीधे हो जाए। देखी थे हाथ में वही सब के चूड़ी पहन लही, देखी थे वही सब के साड़िया हाँ, देखी थे साड़िया वो तरह से जुड़ते हैं, देखते हैं हैं? अरे बुझ पर तगड़ा ना कचे आज तक देने पिलुआ हा। हमरा कुछ एगो साड़िया तो ना देने। अरे तो गलवा तू मारबे हमरे रे, मार में बापा माया के बोलाइया। ये तू कर दे अच्छा ना करे सुन ले। तो हूँ अच्छा करते ना है। भैया अरे अजय भैया गई चुप बैठ। हाँ बउआ हम घर ही आवा, तोरो पूछेला हवा। आओ भैया, तोरा बारे में एगो बात सुनली है। हाँ बात सुन ले है रे। पूरा गांव में हल्ला उड़ल हवा। फौजी के बात के हल्ला उड़ल है रे। भौजी एगो टीना पिट पिट के कह रहलखुन है कि सावन में एगो साड़ियो ना मिलल है। तो हम का करिए? यही से चलबा से ना भैया सबके मेरुआ बतरा छोड़ के भागे जाइत है। हाँ तोरा कम से कम दिलाना चाहे साड़िया एगो कि नहीं दिलावे के चाहे? कम से कम दिलेमू तो फायदा में रहमू, आ नहीं तो फिर तू ढोल पीटते ढोल पीटते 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 कहीं दूसरे जगह ले फरार हो गेलखुन तो तू पिट जाए छै ढोल। का करबा बोला? अरे तोहरे ही हमरा औरतिया के लेके भागे के फेरे में का है ना बड़ा भैया। ऐसे दही जमावे। ना भैया, इतना हमर दिन ना गिरल है कि माँ ऐसा भौजाई के लेके हम ही काम करबे, समझ गए नो? ई काम ना सोचिया, हम आज जाके समझे भौजाई के। हम गांव समाज के लक्षण देख के कर लुआ भैया, समझ ला। ऐसी ना कर लुआ, तू गलत हमरे पर समझ गेला। व्यवहार गांव के देख कर कर लुआ, कम से कम जुटाई मुँह आगे चल करके ऐसे ना होत बा तोरा साथ में, समझ लू? बहुत जुग जमाना खराब चल रहा है। जी देवर जी, नीमक रोटी खाई बाकी इनके साथ जिंदगी काटू। हाँ। हाँ भैया, प्रणाम भैया। खुश रह, खुश रह। आओ सब समाचार ठीक है। आएंगे फोनो करे के लगी ना हम भैया तो कर लगे ऐसे बेटिया गलत जैसे यादें भूल गए। फोनो के लिए आपको दिन। हाँ फोन करे ला कहते हैं, मन घर में बियाह कर दिला जो फोन करे कहीं था। तोरा लूर ना हाव तो इतना अच्छा दिन तल्ला मकान वाला में ब्याह कर दिलियो, इतना अच्छा हमें माई बाप ब्याह कर दिलको, और तैयो तो कह रहे कि अरे अच्छा घर में ब्याह कर दिलको, तो ये तो दुतल्ला पर बाहर रहने लगी है, तीन तल्ला है, ऊपर तीन तल्ला है, ये कोई के गाँव में है ऐसा देखली है? खपरा वाला ही ब्याह कर तो दिन रात पनिया चुते रहते, रोते रहते हम। हाँ, इतना अच्छा माई बाप ब्याह कर दिलको है, तैयो कह रहे कि ऐसा घर में ब्याह कर दिला भैया। हाँ भैया, ये घर में महल वाला के चाटवा है, कम से कम पार्टी भी अच्छा रहना चाहिए ना। आएंगे मेहमान के तरह कौची कमी लगोगे? गोवा हाथ सब सही है, टमाटर हरे करके ना पढ़ल लिखल है कि इतना सुंदर तो मेहमान है कि आप वही तो खोज रहे हैं। दिल के दर्द भैया तोरा से ना बताऊआ, हमरा का कर लगे जे हम माथवा में सोच ले बा। चलो आ ही गेला भैया तो बैठा। ए मैया मिठाइया रख ले। ये कल का जरूरत है भैया? पहली तो इतना इज्जत कर ले ना, ठीक है हम जाही हो। ना भैया रुका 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 भैया। हेलो प्रणाम भैया। खुश रह बेटी, का समाचार हवा? ठीक है। अगे बेटी रक्षा बंधन आवे था तक अभी के आईबे की? तो बताओ पहलुआ से कह के चला। अच्छा कहबे उनका से। आवे था ना? हाँ आते। ठीक होता है। इन रंग बिरंगे धागों में जीवन के मीठे रागों में रिश्तों का ये पावन बंधन बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार राखी भाई बहन। रखन बड़ी है पैसे देते हैं भैया। उतने समझ गिरवी था ना। 100-150 रुपया ना देना यार, 150 में कम ची होती एगो तो बनावटा में पीसवा तो ना होती। हाँ जी हम नहरा में आ गए हैं, आप कहाँ हो? हाँ जी एक मिनट आपसे मिलना चाहते हैं शाम को। ठीक है, आप गिफ्ट में साड़ियाँ दिए थे ना, वही साड़ियाँ पहन के आएंगे। ठीक है, आप रखे था शाम के आइएगा। ठीक है रख दीजिए। 有人。